आप सभी को मेरा यानी ज़ाकिर मलिक भलीसी का सलाम व आदाब। दोस्तों, मौजूदा दौर में लोग तेज़ी के साथ किताबों से दूर हो रहे हैं और इसकी बुनियादी वजह ये है कि इंटरनेट का ज़माना आ गया है, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी का ज़माना चल रहा है और ऐसे दौर में किताबों की तरफ बहुत कम लोग जा रहे हैं। ऐसी बात नहीं है कि किताबें लोग नहीं पढ़ते हैं, आज भी लोग किताबें पढ़ना पसंद करते हैं, लेकिन ज़्यादातर तादाद उन लोगों की है जो किताबें नहीं पढ़ते हैं, जो किताबों से दूर हो रहे हैं और वो अक्सर व बेशतर गूगल बाबा पे यकीन रखते हैं और इंटरनेट पे जाके गूगल में सर्च कर लेते हैं और जो इन्फॉर्मेशन उनको वहाँ से मिलती है उसी को सही मान लेते हैं। हालांकि मैं आपको ये बात बता दूं कि गूगल पर बहुत सारी इन्फॉर्मेशन गलत होती है। अगर हम फैक्ट्स की बात करें, फिगर्स की बात करें, तो गूगल कभी भी सही फिगर नहीं देता है, सही फैक्ट्स नहीं देता है और उन फैक्ट्स को क्रॉस चेक करने के लिए हमें दोबारा से किताब देखनी पड़ती है। लेकिन हम क्या करते हैं कि हम गूगल बाबा पे पूरा यकीन कर लेते हैं कि जो गूगल बाबा बताएगा वही सही है और उसी को सही मान लेते हैं और किताबों की तरह झांकना हमें जैसे गुनाह हो गया है। ऐसे दौर में ज़रूरत इस बात की है कि जो किताबें हैं, जो हमारा रिसोर्स है, उसको डिजिटल तरीके से पेश किया जाए, जिस तरीके से लोग सुनना चाहते हैं, जिस तरीके से लोग उनको पसंद करना चाहते हैं, उसी तरीके से उन तक वो पेश की जाए, ताकि जो मौजूदा जनरेशन है या जो आने वाली जनरेशन है, उनको तारीख से मुतारिफ किया जाए, उनको तारीख के साथ जोड़ा जाए और उनको अपने पास्ट के साथ, अपने रूट्स के साथ जोड़ा जाए। जिस तरीके का माहौल है उस तरीके से कोई नहीं जुड़ने वाला। किताबें बहुत कम लोग पढ़ने वाले हैं। मैंने इस ज़रूरत को महसूस किया कि कहीं न कहीं हमें ज़रूरत इस बात की है कि लोगों को डिजिटल तरीके से जोड़ा जाए और जो तारीखी चीज़ें हैं, जो तारीखी मकामात हैं, हमारा तारीखी विरसा है, हमारा असासा है, आसार कदीमा है, हमारे जो पुराने लोग हैं, उनको जो हमारी आने वाली जनरेशन है और जो हमारी प्रेजेंट जनरेशन है, जो हमारे नौजवान लोग हैं, उनके साथ जोड़ने के लिए हमें डिजिटल प्लेटफॉर्म्स का यूज़ करना पड़ेगा और उनको वही बताना पड़ेगा, उनको वही दिखाना पड़ेगा जो वो देखना चाहते हैं, उन्हीं के अंदाज में उनको बताना पड़ेगा। तो इसीलिए मैंने गुज़श्ता कुछ दिनों से डिजिटल प्लेटफॉर्म्स पे, फेसबुक पे, यूट्यूब पे कुछ तारीखी चीज़ें आपके साथ शेयर की, आने वाले दिनों में भी शेयर करूँगा। और इस हवाले से मैंने ख़ास तौर से एक अपना अलग से पेज शुरू कर दिया है जिसका नाम मीरास है और आपने देख लिया होगा, अगर आप सर्च करेंगे मीरास MIRAAS और आगे मीरास उर्दू में भी लिखा है, उसको आप अगर सर्च करेंगे, उसको फॉलो करेंगे, लाइक करेंगे, तो आप आने वाले वक़्त में जो तारीखी चीज़ें हैं, तारीखी मकामात हैं, तारीखी लोग हैं जिनका कोई कंट्रीब्यूशन रहा है सोसाइटी के लिए, अदब के हवाले से बात होगी, ज़बानों के हवाले से बात होगी और जो हेरिटेज है, ख़ास तौर से उस हवाले से उस पेज पर बात होगी। इस पेज पे अभी कुछ भी नहीं डाला गया है, लेकिन मेरी ख्वाहिश है कि आप सभी लोग उससे जुड़ें और जुड़ने के बाद हम बाज़ाब्ता तौर पर उससे उस प्लेटफ़ॉर्म पर एक प्रोग्राम जो है बिल्कुल बाज़ाब्ता तरीके से चलाएँगे और आप लोगों को भी मज़ा आ जाएगा और हमको भी एक एनकरेजमेंट मिलेगी काम करने की और हम भी उस पेज को आगे बढ़ा पाएंगे और जो तारीखी चीज़ें हैं वो उस पर रख पाएंगे। तो मैं आज आपसे ये गुजारिश करने आपके सामने आया था कि मीरास नाम का जो फेसबुक पेज मैंने हाल ही में बनाया है, उस पेज को आप सर्च करें और उस पेज पर आप जाएं और उसे ज़रूर फॉलो और लाइक करें, ताकि आने वाले वक्त में जब भी कोई वीडियो आएगा वो आप तक पहुंच पाए। आपने देखा होगा पिछले दिनों मैंने मुगल रोड के हवाले से, चंडीगढ़ के हवाले से, पोशियाना, बफलियास, लाल गुलाम, अलीबाद सराय और उसके अलावा
جو مغلوں اور جرالوں کا ریلیشن رہا اس کو لے کر 2 ایپیسوڈ کیے۔ اب جو ہیں شہباز راجوروی صاحب پہ ایک ایپیسوڈ آ چکا ہے، ایک ایپیسوڈ آنے والا ہے، اور اسی طریقے سے میں آنے والے دنوں میں بہت سارے مغلوں کے، جرالوں کے، ڈوگروں کے جو آثار قدیمہ ہیں ان کو لے کر آپ سے بات چیت کروں گا، اور پنچ کے حوالے سے جو پنچ ریاست رہی، پنچ میں جو قومیں ہیں اور پنچ میں جو جاگیریں رہی ہیں اس حوالے سے بھی آپ سے بات چیت ہوگی، اور راجوری کے اندر بھی جو بھجوال جاگیریں رہی، جو جھانگڑ کا ایک علاقہ ہے، بہت تاریخی علاقہ ہے، اور جو 1947 کے آس پاس کے حالات رہے ان حالات کا بھی ذکر کرنے کی کوشش کروں گا۔ آپ کو بہت جلد میں بہروڈ بھی لے چلوں گا اور وہ جاگیر بھی دکھاؤں گا جو اس زمانے میں جرال راجاؤں کی جاگیریں ہوا کرتی تھی، وہ بھی آپ کو دکھانے کی کوشش کروں گا۔ میں آپ کو شادرہ شریف بھی لے چلوں گا، جو بزرگان دین ہیں ان کے بارے میں بھی بتاؤں گا۔ میں آپ کو بڈھا امرناتھ جی یاترا کے بارے میں بھی بتاؤں گا۔ میں آپ کو ڈیرہ ننگالی صاحب کے بارے میں بھی بتاؤں گا، اور جتنے یہاں کے ریلیجیس پلیسز ہیں، رام کنڈ ہے، یا جو سائیں میرا بخش کی زیارت ہے، لورن میں جو زیارتیں موجود ہیں، میڈر میں جو حضرت چھوٹے شاہ کی زیارت ہے، یا سرن کوٹ کے اندر جو زیارتیں ہیں ان زیارتوں کی بھی سیر کراؤں گا، ان کے بارے میں بھی بتاؤں گا، اور میں جو بھی بتاؤں گا وہ بالکل ہسٹوریکل فیکٹس ہوں گے، اور کہیں نہ کہیں تاریخ میں ان کا ذکر ضرور ہوگا، لیکن میں ایک کوشش یہ کرتا ہوں کہ آپ کو پریکٹیکل ہی وہ چیز دکھانے کی کوشش کرتا ہوں۔ آج سے پہلے بھی میں نے دکھانے کی کوشش کی، آج کے بعد بھی میں دکھانے کی کوشش کروں گا، اور میری یہ اس میں رہتی ہے کہ لوگ کتابیں تو پڑھتے ہیں اور انہیں خیالی طور پر اس جگہ پر پہنچ جاتے ہیں، لیکن میرا یہ ہے کہ میں اسی جگہ پہ جا کے آپ کو اس جگہ کی تاریخ بتانے کی کوشش کرتا ہوں، وہ دیواریں دکھانے کی کوشش کرتا ہوں، وہ جگہ دکھانے کی کوشش کرتا ہوں، تاکہ آپ کے ذہن میں تاریخ کے وہ نقوش پوری طرح سے اتر جائیں۔ یہ میں پریکٹیکل طور پر آپ کو تاریخ کے حوالات جو ہیں وہ اسی جگہ سے بتاتا ہوں جس جگہ سے اس تاریخ کا ذکر جو ہے وہ تاریخ کی کتابوں میں موجود رہتا ہے۔ میں یہ بھی کوشش کروں گا کہ جو یہاں کے شعراء، ادبا اور جن لوگوں نے بہت اچھی کارکردگی کی ہے، چاہے کسی بھی فیلڈ میں وہ ہو، چاہے سوشل فیلڈ میں ہو، چاہے پولیٹیکل فیلڈ میں ہو، چاہے سپورٹس کے اندر ہو، اور چاہے کسی بھی فیلڈ کے اندر کوئی بہت بڑا کارنامہ انجام دیا ہو، اور ان کے اندر ایک لگن ہے، ایک چاہت ہے کہ وہ کچھ کر دکھانے کا جذبہ رکھتے ہیں، ان لوگوں سے بھی میں ملاقات کروں گا اور ان لوگوں تک بھی پہنچنے کی کوشش کروں گا، ان سے بات چیت کرنے کی کوشش کروں گا، ان کے کیا خیالات ہیں، کہاں جانا چاہتے ہیں، تاکہ جو دوسری ہمارے لوگ ہیں وہ بھی ان سے انسپائر ہو سکیں اور وہ بھی ترقی کی راہ پر آگے بڑھ پائیں۔ اس کے علاوہ جو اس علاقے کی پیداوار ہے، اس علاقے میں کس طریقے کی پیداوار ہوتی ہے، کیا فصلیں ہوتی ہے، کیا نظام ہے، پرانے زمانے میں کس طریقے کا نظام ہے، جس طریقے سے پرانے زمانے میں بارٹر سسٹم ہوا کرتا تھا کہ آپ یہاں سے انڈا لیتے تھے اور وہاں سے دال لاتے تھے، آپ یہاں سے سیب لے جاتے تھے، وہاں سے نمک جو ہے وہ لاتے تھے، اور وہ بارٹر سسٹم تھا، چیز کے بدلے چیز۔ اسی طریقے سے تجارت کا پرانے زمانے میں کیا نظام رہا ہے، موجودہ دور میں اب کیا نظام ہے، تجارت کے سلسلے میں بھی بات ہوگی، کاروبار کے سلسلے میں بھی بات ہوگی، پرانے وقت میں کس طریقے سے لوگ ایک دوسرے کے ساتھ سوشل کانٹیکٹس رکھتے تھے، اس پر بھی بات ہوگی۔ میں آپ کو 1890 کی ایک تصویر بھی دکھاؤں گا جو راجوری شہر کی ہے، اور آپ حیران ہو جائیں گے کہ راجوری شہر کیا اس طریقے کا شہر تھا، اتنا بڑا قلعہ راجوری موجود تھا، وہ کہاں گیا، وہ قلعہ آج کہاں گیا، پورا راجوری کا شہر جو ہے ایک قلعہ تھا۔ میرے پاس وہ تصویر موجود ہے، میں آپ کو وہ دکھانے کی بھی کوشش کروں گا۔ راجوری میں ایک 4 دیواری بھی ہوا کرتی تھی، وہ بھی دکھانے کی کوشش کروں گا۔ کچھ آثار اس میں آج بھی موجود ہیں اور کچھ آثار بالکل مٹ چکے ہیں۔ آپ کو ایک ٹنل بھی دکھانے کی کوشش کروں گا، راجوری کے اندر موجود ہے، جو اسی زمانے کا ہے، جس زمانے کو اس دور کے بادشاہ استعمال کرتے تھے۔ اور اس کے علاوہ میں مقامی زبانوں پہ بھی بات کروں گا، یہاں کی مقامی زبانیں جو رہی ہیں،
ख़ास तौर से पहाड़ी ज़बान, गोजरी ज़बान, कश्मीरी ज़बान, पंजाबी ज़बान, इन सारी ज़बानों पे भी बातचीत होगी और मेरे साथ कुछ एक्सपर्ट्स भी आने वाले वक़्त में जुड़ेंगे और इन चीज़ों पे बातचीत होगी। ये तमाम चीज़ें जो हैं मैं अपने पॉजिटिव वाइब्स विद ज़ाकिर भलेसी पर तो चलाऊँगा, लेकिन इसके अलावा जो ख़ास चीज़ें हैं जो हिस्टोरिक तौर पर रहें, जो हेरिटेज के हवाले से होंगी और पुराने दौर के हवाले से होंगी और पुरानी शख्सियात के हवाले से होंगी, वो सिर्फ़ और सिर्फ़ मीरास नाम के फेसबुक पेज पे होंगी। और इसीलिए मैं आपसे गुजारिश करता हूँ कि जो मीरास फेसबुक पेज है उसे आप ज़रूर फॉलो करें और उसे लाइक करके रखें, ताकि आने वाले वक्त में आपको सहूलियत होगी, ढूंढने में कोई प्रॉब्लम नहीं होगी। तो मैं एक बार फिर गुजारिश करूँगा कि आप उसे ज़रा ढूंढें और उसका जो लिंक है वो लिंक मैं इसी फीड के नीचे कमेंट में पहले कमेंट में दे दूंगा। आप वहां से उसको क्लिक करके वहां तक पहुंच सकते हैं और उसे फॉलो और लाइक कर सकते हैं। इसके अलावा मेरी पॉजिटिव वाइब्स विद ज़ाकिर भलेसी को भी आप फॉलो करें, उसे भी लाइक करें। उस पर भी अहम चीज़ें और पॉजिटिविटी फैलाने की मैं कोशिश करता हूँ, हमेशा से मेरी कोशिश रही है और आने वाले वक्त में भी इंशाल्लाह ये कोशिश जारी रहेगी। तो आपकी सपोर्ट के बगैर कुछ भी नहीं हो सकता। अगर आपकी सपोर्ट होगी, उससे एक एनकरेजमेंट मिलती है और उस एनकरेजमेंट से हम आगे कुछ और काम कर पाते हैं। देखिए, मैं न तो किसी से जायदाद मांग रहा हूँ, न किसी से कोई पैसे मांग रहा हूँ, न किसी से मुझे यहाँ पे कोई वोट मांगना है। मैं सिर्फ और सिर्फ ये चाहता हूँ कि जो यहाँ का हेरिटेज है, जो यहाँ का विरसा है, जो असासा है, जो आसार कदीमा है, जो हमारा मीरास है, वो सेव हो सके। और कहीं न कहीं जब तक न हम कोई आवाज़ उठाते हैं, तब तक कुछ भी सेव नहीं होता है, तब तक लोगों की नज़रें उस तरफ नहीं जाती हैं। मेरी सिर्फ और सिर्फ यही इसके पीछे मकसद है और इसीलिए मैं चाहता हूं कि आप सिर्फ और सिर्फ फॉलो, लाइक करें और कमेंट किया करें और मेरी रहनुमाई भी किया करें। जहां मैं गलत हूं वहां गलत ज़रूर कहा करें, जहां सही है तो वहां सही ज़रूर कहा करें। इससे एक एनकरेजमेंट मिलती है और इसी एनकरेजमेंट की बुनियाद पर हम आगे बढ़ पाते हैं, आगे काम कर पाते हैं। आज के लिए इतना ही, फिर किसी वक्त मैं आपके सामने आऊँगा। जब तक के लिए दीजिए इजाज़त। अस्सलामु अलैकुम। आदाब।